रगूं थियूं रबाब। अल्लाह साईं जे दोस्तनि नफ़ी असबात करायो आहे। नफ़ी जी माना सभिनी नफ़सानी ऐं शैतानी शरारतुनि खां इनकार, उन्हनि सां मलाखड़ो। जेका बि शइ ज़ेरे असर नफ़्स जे साम्हूं अचे उन खां इनकारी थियण जी कोशिश करणु। हाणे नफ़्स जूं हरकतूं हिन जदीद दौर में जिद्दत सां ऐं वॾे वाफ़र मिक़दार में मौजूदु आहिनि। चवणु सवलो आहे पर मुक़ाबिलो मुश्किल आहे। जॾहिं त असां हिन 21वीं सदी जा इंसान सभु इंसानी किरदारनि खां अणवाक़िफ़ आहियूं। एतिरे ताईं जो सुर्त साझावंद माण्हुनि खे जाहिल ऐं चरिया चऊं था। जेकॾहिं अॼुकल्ह जे दौर में को हक़ जी अहिड़ी ॻाल्हि ॿोल करे थो त असां उन खे पुराणनि ख़्यालनि वारो सॾियूं था। आऊं थोरो सवाल कंदो हलंदुसि त पोइ सभु कुझु इल्म ऐं अक़ल जे हिन जदीद तरीन असबाबनि जी फरावानी जे हूंदे पोइ ही सभु अफ़रा तफ़रियूं छो? ख़ुदकशियुनि जो रुझान छो? अदम रवादारीअ ऐं बुर्दबारीअ जो फुक़दान छाजे लाइ? बेचैनी ऐं बेआरामी जो आज़ार वसी तर मुआशरे में मौजूदु छो? को जेम खाने में, को योगा में, को रस्तनि ते डोड़ू हणण में, को वरी सॼियूं रातियूं क्लबनि जे बेरौनक मसनूई रातियुनि में हक़ीक़तनि खां वांझिल वारे ख़फ़े में उलझायल ऐं मौत खां एॾो ख़ौफ़ जेतिरो दौलत सां प्यार। रिश्तनि ऐं दोस्तियुनि ते एतबार घटि, बैंक अकाउंट नंबरनि जी रांदि में गुम, बीमारी जे बिस्तरे ते बैलेंस जी ॻणती, वरी स्टेटस जो एतिरो ख़्याल जीअं कंहिं बुखायल खे मिलियल मुफ़्त वारी मानी लिकाए रखण में मज़ो जीअं ॿचिड़नि ताईं पहुची सघे। इन्हनि सभिनी रूपनि ऐं बीमारियुनि जे पोयां नफ़्स आहे। हिते वरी नफ़्स सां नफ़ी सेखारिजे थी जीअं इन्हनि बीमारियुनि खां महफ़ूज़ थी सघिजे ऐं मुक़ाबिलो करण में लुत्फ़ अंदोज़ थी वञिजे। किताब रगूं थियूं रबाब, मुसन्निफ़ सैयद ग़ुलाम हैदर शाह कलंदरी।